राधे राधे। राधे राधे। ये बता इतवारी, ये सैलून के दुकान हे कि दारू के जी? का मतलब बे? जब आबे तब तोर दुकान में भीड़ेच रहिथे। ते नहीं जानत बे, आज कोन दिन हे? इतवार। अउ मोर का नाम हे? इतवारी। अरे आज मोर बार के दिन हे रे। फेर साले मोर दुकान में गिराहिक ला देख के तोर पेट काबर पिरात हे रे साले। मोर पेट ह नहीं पिराय गो, खुशी के मारे मोर छाती फूल जथे। साले मीठा लबरा गतर के। अच्छा ओला छोड़, मोर पारी कब आही? 1 घंटा बाद आबे। थोड़ा बहुत ऊपर नीचे। ऊपर ह चल जाही, नीचे ह नहीं चले। त ठीक हे, मैं ह घंटा भर बाद आवत हों। ये साले गहिरा ह आजकल रोज आथे साले ह। फेर न दाढ़ी बनवाय, न चूंदी फकवाय साले ह। भइगे पूछथे, फेर आय नहीं साले ह। रहि जा साले, जरूर कुछ दाल में काला हे। आज तो तोला मैं सपड़ा के रहूं रे साले गहिरा। हाँ, अरे नैनसुख, जा तो देख के आबे कि ये साले गहिरा हा कहाँ जाथे, तेला देख के आबे, जा। हाँ। हाँ। अरे, ढेरवा साले, बने देखबे बे, हैं? फरक नहीं खाय गो। ए टूरी। काय टूरा? अरे सुन तो थोके। सुना न पूरा। तोर ददा के सेती मैं हा हो गेंव हलाकान। काबर? तोर ददा के सेती मैं हा हो गेंव हलाकान। तोर खातिर टूरी एको दिन जाही मोर परान। तोर खातिर टूरी एको दिन जाही मोर परान। ए टूरा। काय मोंगरा? सुन तो थोकिन। अरे सुना ना पूरा। फेर नइ खावय सुन ले टूरा तैं हा मोर पलान। सिरतोन? फेर नइ खावय सुन ले टूरा तैं हा मोर पलान। मोर घर लमसीना बन जा, बात मोर मान। आय। मोर घर लमसीना बन जा, बात मोर मान। अरे दादा रे। अरे साले, दतला बरोबर हाँसते रहिबे त कुछ बताबे बे। काका, हाँ। ये टूरा एती ओती नइ जाय। टाइम ला पूछथे। हाँ, हाँ। अउ सोझे घर में नींग जथे। हाँ? तो ये बात हे? हाँ, हाँ। रहि जा रे साले गहिरा। ते मोरे घर बर गोल्लर ढिलास रे साले। अब मैं तोर साले 12 ला नहीं बजा देंव, त मोर नाम इतवारी ठाकुर नहीं रे साले। अरे, अरे, देखो, देखो, आज का दूसरा आइटम इधर ही आ रहा है। ए, इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? शंकर। Sweet name. वो लड़की तुम्हें कैसी लगी? सुंदर है। तो उसे I love you बोल के आओ। सुंदर तो है, फेर अतेक सुंदर नहीं है कि मैं एला I love you कहि दंव। Good bye. Uma, ये तो साला शेर निकला। इससे तो मैं I love you बोलवा कर रहूंगी। लगी? लगी। राधे राधे इतवारी। अरे राधे राधे, आ दूधे बइठ, आ, आ। असने दाढ़ी बनाए बर आए रहे हों। हाँ। फेर तोर सैलून में तो अब्बड़ ग्राहक हे इतवारी। वो तो रहिबेच करथे भाई। टाइम लगही का? बेटा, आज मैं तोला नइ छोड़ों। ए, हाँ, आ बइठ ना, आ बइठ। चल उठ, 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 हाँ, ते जा। अबे, आ बइठ, आ बइठ ना, अरे बइठ ना, नहीं लगे, बइठ, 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 नहीं लगे। हाँ, हाँ, ले, ठीक हे ना। ज्यादा भीड़ हे त मैं घंटा भर के बाद आ जाथों। देख बेटा, दाढ़ी जैसे चीज ला ज्यादा नहीं बढ़ाना चाहिए। दाढ़ी मेछा तो बाढ़े के चीज हे, बाढ़बे करही। अरे दूधे, तोला तो रोज दाढ़ी बनाना चाहिए। काबर ते अभी खूबसूरत हस, जवान हस। वो तो मैं बचपना ले हंव। ए गा, मोला काबर ते बइठार दे हस गा? चल उठ, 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 उठ। काबर गा? अरे अभी तोर दाढ़ी ला बने फिजन दे, कोंवराही तहाँ ले मैं बना दूं। चल उठ। आज फंसा दिस सारे डोकरा ह रे, मर गे। खाली हे का गा? काली आबे, अभी मोर खाए के बेरा होगे। अरे मोला जरूरी काम से जाना हे भाई। अरे तोर दाढ़ी ह चर्रा गे हे। आय, ये बने फिजही, तहाँ ले मैं बना दूं। अभी बइठ ते हा, मैं भात खा के आवत हूँ। अरे रे, अरे, ए जी, ए डोकरा, ए डोकरा, ए डोकरा, मोर से पंगा लेबे ठीक नहीं होही। फंसा दिस सारा। कका, राम राम। जय राम गा। एक ठक गोंदली दे तो। हव, गोंदली ल काय करबे? अरे, एकर से मैं हा आज आंसू निकालहूं। आज मजा चखात हूं। कस रे दूधे, काली तो तोर सामान ला बनाए रहे हंव, अउ अभी का मुड़ ला मुड़ाए बर आए हस रे? अब तो मुड़ ला मुड़ाएच बर पड़ही गो। अरे ठट्ठा झन लगा रे। मोर कका दाई मर गे, अब मैं कोन ला कका दाई केहूं? मत रो, मत रो बेटा, मत रो, मत रो बाबू, मत रो रे। अइसे कर, अभी बस में बइठ के जा, अउ ओकर काठी में संघरा जबे। उहीच ला तो सोच सोच के रोवत हूँ गो। हाँ। मोर खिसा में तो फूटी कौड़ी नहीं हे। अब मैं हा मोर कका दाई कइसे माटी देहूं? अरे मोर रहत ले कार फिकर करथस रे? ओकरे सेती तोर करा आ हों ठाकुर। अच्छा, ये जाही त मैं दू दिन ले सुख चैन से जीहूं। ते मोला छोड़ के चल देस दाई, अब मैं कोन ला कका दाई केहूं दाई? अरे गोहार पार के झन रो ना रे, ये धर पइसा ला, अउ जा जल्दी जा, जा। ते भगवान अस ठाकुर, मोर दुख ला अपन जानेस, फेर तोर पइसा ला। भइगे, भइगे, भइगे। हाँ। वो तो लौटाबेच करबे। हाँ। फेर जल्दी जा ना, बस छूट जाही रे। अइसे ना। अरे दसकरम ला निपटा के आबे रे। अरे पूरा खात खवाई करके आहूं ठाकुर। होगे येला? ए, ये सैलून कैसे बंद है जी? ठाकुर के गोतियार ह खतम होगे दुधे। का केहेस? गोतियार खतम होगे? मतलब नाऊ ह गांव ले बाहिर अउ दुधे ह अंदर। का बात हे मोंगरा। ला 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 ला। मोंगरा? हाँ दादा। तोला गौटनिन ह बलाइस हे बेटी। काबर गो? अरे कुछु बूता होही, जाबे त पता लगही। ले त हव। जा बेटी, हाँ? हव, ले। जल्दी जा, जल्दी जा। अब अरे साले गहिरा, अब तो तोला मैं अच्छा रगड़ के दूहूं रे। आज मैं मोंगरा सिंह बिंदास गोठियाहूं। अब तो नाऊ के कोनो डर नहीं हे। मोंगरा। मोंगरा। ये या मोंगरा। आ ना, बइठ ना, आ ना। तोर बिना मोर जीव हा उकुल बुकुल होवत हे मोंगरा। महूं हा तोर बिना तड़फत हंव। सिरतोन, भगवान कसम। मोंगरा, मोंगरा, ते दुरिहा म काबर हस? थोड़ेक तीर में आ ना। काबर? ददा आ जाही त? तहूं सुर के बेरा में कोन बेसुरहा के सुरता देवा देस? हाँ। अरे, ओकर फिकर झन कर। ओला तो मुड़ मुड़े ले फुरसत नइ मिले। मरिया मा मरत होही। हमर ददा बर अइसन मत गोठियाव भई। ले भई, ते किथस त नइ गोठियावंव। ये मोंगरा। आ? ये मोंगरा। आ? मोंगरा। आ? का तेल चुपरे हस या? अब्बड़ महकत हस। त ते कोन मार के ममावत हस? तहूं त दुधइन दुधइन महकत हस। वो तो हव। मोंगरा, मैं तोर संग, मैं तोर संग। मोंगरा, पहिली तोर हाथ गोड़ हा गुजगुज रिहिसे, अब कइसे गाय गरू के हाड़ा गोड़ा जइसे चेम्मर हे वो? काम बूता में उसने होगे हे। तुमन हा ओतेक पइसा कहाँ ले पाय? ला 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 ला। वो खसर्रा डोकरा ला बुद्धू बना देंव। अपन आप ला बड़ होशियार समझे ना। मोर चाल म आगे अउ 500 रुपया ल भसका। मोंगरा, बाहर के कपाट ह खुले हे वो, वोला बंद करके आवत हंव। बाय बाय। ददा, ते ह का पहिने हस? तोर दाई के सुरता आत रिहिस हे बेटी। ले त चल, मैं तोर बर चाहा बना के लानत हंव। आई? हाँ। हाँ, का बतावंव रे साले गहिरा। अरे आज फेर बांच गे रे सारे बेटा। आज इही में तोला भोंगे रहितेंव रे। का बतावंव रे। ज्यादा बातचीत मत करना। हाँ। ओला नहीं, हाँ, हाँ। चमका के छोड़ देना। अरे तैं चिंता मत कर। हाँ, हाँ। नाचा में ना, हाँ। पुलिस के पार्ट ला मी जमात हंव। हाँ। हाँ? अरे, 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 रोक, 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 अरे, रोक, ऊपर के, अरे, रोक, अरे, अरे, का होगे? का होगे? मया के उड़े रंग गुलाल। अच्छा, वो है। चलो। गाँव। अरे रुक बे। पुलिस? अच्छा, त तैं हरस दुधे घटिया? हाँ, दुधे पहाटिया। एकेच मतलब हे बे। नाऊ के टूरी मोंगरा संग तोर सटर पटर चलत हे कि नहीं? मोंगरा? वो तो मोर प्यार मोहब्बती हे साहेब। अरे मोहब्बती के औलाद, नाऊ हा तोर बर रिपोर्ट लिखाय हे। का? चल थाना, चल। देख, तुमन ला बहुत महंगा पड़ही। मैं कुछू नहीं करे हंव साहेब, तुमन ला अब्बड़ महंगा पड़ही। तुंहर नौकरी खतरा में पड़ जाही। चुप। ये दादा। आई दुधे, तैं मोला नहीं चिन्हस बे? अरे, बरातू तैं? मैं बरातू, तोर नाचा के संगवारी बे। सारे हो, तुमन मोला? नहीं भाई, इतवारी ह तोला चमकाए बर नहीं, हमन ला पैसा दे रहिसे, 1000 रुपया। ये बात हे, अच्छा, अब समझ। सुन बे। गम्मत नंबर 2। जी मोगरा, बढ़िया दुधे। दुधे? का होगे बाबू दुधे ला? अरे तैं वो मरहा दुधे के नहीं, दुधे दूध के बढ़िया लौंग डार के चाय बना। अउ तैं वो दुधे ला भुला जा। अरे बहुत मेछरावत हे साले हा। हाँ, ओकर तो मैं ये हाल करहूँ, ते सात पुरखा याद करही। ते रुक, मैं आवत हूँ, देखत हूँ। हैं? हैं? हाँ, त तिही हरस नाऊ ठाकुर। हाँ, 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 मैं, मैं। छेरी बरोबर मैं, मैं काय करत हस? एला चिन्हथस? गांव के पहाटिया हे ना बहन जी? मैडम बोल, मैडम। मेहला पुलिस, मेहला थाना ला आए हन। मेहला? पुलिस ला मेहला कहिथस? अंदर के भीतरी म खुसेर के 15-20 धार लगाहूं, चेत ह चढ़ जाही। सोझे सोझ बताओ महतारी, का बात हे तेला? ए, जादा लेड़गा झन बन। हाँ। ये टूरा हा तोर टूरी संग बिहाव करना चाहत हे, हाँ। त तैं सेंटर में काबर आवत हस? हमर टूरी हे, हम काकरो संग बिहाव करन, फेर एला बड़ देख साहब, मोर मतलब हे मैडम, ये मोला गारी देवत हे। मेहला पुलिस के आगू में गाली देता है, चल थाना में, सब पता चल जाही। बिना थाना जाए एला बात समझा दो ना मैडम। नोनी हा कतना समझदार हे, देख, हाँ? ए टूरा के रिश्ता ला मंजूर कर, इही म तोर भलाई हे। बात तो ठीक हे मैडम, फेर। फेर से का मतलब? अरे भाई, मैं ज्यादा दान दहेज नहीं दे सकों। मैं एक ठन लुगरा में काम चला लूं। देखे, तोर होवइया दमांद कतेक समझदार हे तेला। मोंगरा बेटी ला पूछ लेते हों। मैं तैयार हों बाबू। महूं तैयार हों। अब दूनों झन राजी हे त। ए, तोर होवइया ससुर के पाँव पल्लगी कर, अउ हमन ला बिदा दे। हाँ भाई बरातू। आय? बरातू?